जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुबह गुड मॉर्निंग। आज नया व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं आए हूँ छेरी पकड़ के, तो का कथे, चरत हे आदे छेरी, मतलब बियारा में आए हूँ मैं हा। छेरी के साथ में पीला मन भी आए हे। तो संगवारी हो, देखो पीला मन कैसे कूद कूद के पूरा खेलत हे। आगे मोला अच्छा लागत होही पूरा। ये दे, एक बकरी है, वो बकरा है, और बाकी दो ठो पीला है ओकर। संगवारी हो, मैं बाड़ी ल दिखात हूँ आप मन ला, पूरा एक नंबर दिखत हे, हरा हरा है, कोचई पत्ता है, और अमारी भाजी है, लाल भाजी है, चेज भाजी है, और भिंडी है, अउ का है बहू? अउ का है? करमोत्ता भाजी हे। अउ का है बहू? संगवारी हो, आप मन ला एक ठन करके देखात हो, ये दे। एक नंबर दिखत हे भाजी मन ह, पूरा हरा भरा। चेज भाजी तो खाली है। चेज भाजी अच्छा दिखे। चेज भाजी तो हम लाल भाजी तो हम हरी भाजी। खाली भिंडी को दिया। यहाँ दे पूरा दौड़त हे संगवारी हो, मोला डर लाग गे। छेरी ह देख के भागत हे, वहू डर्रा गे हाबे। अरे एती आ, चला एती आ, आजा, आजा, आ। त संगवारी हो, डर्रा के ह ऊपर चढ़ गे भाड़ी के। नीचे आजा, आ नीचे आ, आजा, नीचे आ। त संगवारी हो, हरा हरा चरत हे। ए ह कुंदरू के नार हे, पूरा कुंदरू के नार ला खात हे ये दे छेरी ह। अउ पीला मन भी देखो संगवारी हो, पूरा ऊपर चढ़ गे हे। नीचे उतार रहे हो, मतलब ऊपर चढ़ दी, गैस वैस में फंस जाही। तो संगवारी हो, एक नंबर कुंदरू के पूरा हरा हरा दिखत हे। तेला पूरा कुंदरू मन के नार ला खात हे, पत्ता मन ला भी। कुंदरू बहुत फरे हे। तो संगवारी हो, मैं तुमन ला एक चीज अउ दिखाना चाहत हूँ। अउ पहले छेरी ल बांध लेत हूँ, फिर ओकर बाद दिखात हूँ। त संगवारी हो, छेरी मन भी एक जगह नहीं रहा है, बहुत परेशान कर डारत हे। आज मैं लाए हों त, अउ मोर पति लाथे त कैसे करथे त मोला पता नहीं है। अउ आज मैं लाए हों छेरी चराए बर, त मैं परेशान भी हो जात हों, अउ अच्छा भी लागत हे। अरझा दे हों खूंटा में, अब चरन दे। त संगवारी हो, मैं एक ठो फूल ला दिखात हों, एक नंबर दिखत हे फूल ह। सब्जी के साथ साथ में फूल पौधा भी एक नंबर हे बाड़ी में। त संगवारी हो, दिखात हों मैं ह। भाजी पाला मन तो सब एक नंबर दिखत हे, हरा भरा पानी पात हे पूरा। त संगवारी हो, एक ठो फूल ला दिखात हों। संगवारी हो, ये है ना, दिखत हे ना, ते पूरा सुनसुनिया भाजी, हमन सुनसुनिया भाजी बोलथन। अउ का का बोलथे त पता नहीं है, लेकिन ये सुनसुनिया भाजी के नाम से मैं जानथों एला। और ये फूल हरे, ये फूल ह एक नंबर दिखत संगवारी हो, का गजब के पूरा गोच्छा गोच्छा फूले हे। अउ का फूल बोलथे रे एला? हाँ, का फूल बोलथे तेला त नी जानो महू हा, लेकिन एक नंबर दिखत संगवारी हो। एक कनी कहरत हे, एक नंबर दिखत हे। तो संगवारी हो, मैं घर पहुंच गई हूँ साफ सफाई करे बर, और मोर पति ह ओ जगह चरात हे, तो मैं आए हूँ घर साफ सफाई करे बर। और मोर तो ये रोजीना काम है साफ सफाई करना है छेरी गोदाम ला, रोज के साफ सफाई करथों संगवारी हो मैं ह, डेली काम है। और घर के साफ सफाई हो गए है, तो छेरी गोदाम ला साफ सफाई करके मैं ह अभी नहाहूँ मैं ह। तो संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लगी तो प्लीज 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 चैनल ला सब्सक्राइब करहू, बेल आइकन बटन ला दबाए मत भूलू संगवारी हो, काबर के आप मन तक रोज मोर वीडियो ला सब्सक्राइब करहू संगवारी हो, त वीडियो रोज के आप मन तक पहुँचते रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।